ए, कहाँ ले आए हस बे? ए बाबा, बिजौरी लाल के आश्रम ए। बिजौरी लाल? हाँ, ए बाबा ह बरी बिजौरी बनाए के अड़बड़ शौकीन ए। लौकी, मखना, करेला, कुंदरू जेकर पाथे तेकर बरी बना देथे। अभी गर्मी म कलिंदर के बरी बना के अपन छानही म सुखो हे। बाबा बिजौरी लाल के जय हो। बाबा बिजौरी, I am sorry. अरे खुसरे रह बेटा, खुसरे रह। माँ कसम, तोर हाथ के रमकेलिया बरी खा के मजा आगे गा। एक साग के पुरता अउ देबे मोला। अरे रमकेलिया बरी ल छोड़ बेटा, ए काल के चेंच भाजी के बरी बनाए हंव तेला चिख के बता कसना हे। ले झोंक। ए, देख तो बाबा, ए टूरा के बिहा कइसे नी माढ़त हे, देख तो। माढ़ही, माढ़ही, ए महीना के आखिरी में एकर बिहा माढ़ जही। फेर एकर शादीशुदा जीवन म बड़ संकट हे। राहु केतु एकर कुंडली म गोड़ ल लमा के सुते हे बाबू रे। त कुछ उपाय बतावा बाबा जी। लड़की पक्ष ल कहिबे बरतिया मन ल अम्मट साग के जगह 25 किलो उसने कांदा के बरी बना के खवाही। बरी खाय ले संकट दूर हो जाही। बेटा, बरी के ताकत ल कम झन समझ। एकर स्वाद ल पा के आदमी त आदमी, देवता घलो प्रसन्न हो जथे। अबे अंधरा साला, आँखी नी दिखे, देखत नी हे ट्रैफिक जाम हो गे हे। चल हटा गाड़ी ला। राम राम गा, हैप्पी बर्थडे टू you. हाँ, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। अबे आज मोर बर्थडे नो हे। तोर नो हे त तोर डौकी लइका के नी होही गा? अरे डौकी लइका, बेड़ी फइका, लकड़ी सनमइका कोकरो नो हे। ते पहिली गाड़ी ल हटाए कर ले, सेप्टिक जाम हो गे हे। काकर सेप्टिक जाम हो गे हे? अरे ट्रैफिक जाम हो गे हे। ओ का हे न इंस्पेक्टर साहब, ए ह काहे बरतिया गाड़ी ए? त कइसे बइठ के बरात जावं? नहीं गा, दूल्हा डौका ह उतर के थोकन बाहिर फिरे गे हे। त कइसे ओला छोचाए जावं? दूल्हा ह ना कल के बरतिया भात ल खा हे त ओकर पेट पोकपोकात हे। त ओला मैं कइसे करं? ले तो तोर पेट पोकपोकाथिस त। चुच्चू बे। देखे अपन दरी गारी देवत हे। ते हटाबे धन नहीं रे। ले ले भाई छोड़ जान दे गा, तैं हटा लेबे, मोरो पेट ह कइसे गुड़गुड़ करत हे, जात हंव महूं निपट के आत हंव। ए घरतिया मन काय खवा दिस रे। ओ प्रधानमंत्री आवास वाला घर दिखत तुमन ला? ओकर कोला पार ले कूदत फांदत एक झन झितरा चुंदी के आदमी बाहिर निकलही। बाहिर निकल के अपन रेगड़ा चिट्टहा खीका कनमुकान के संगवारी मन करा मिलही। तेकर ले मन थोड़ा बहुत तियार होके, स्नो पाउडर चुपर के शादी घर कोत रवाना होही। हमर एक एक आदमी ओकर एक एक आदमी के पीछू म बमरी के लासा बरोबर चिपके रही हे, छोड़ना नइ हे। ओ दे, ओ दे, ओ झितरा चुंदी बाहिर आगे। जान दे ना साला ला, कति जाथे देखथन। अरे, ये बिसौहा घर के शादी म जाथे। ए ह टिंगू घर के। ए राजा राम घर के। सरवन घर के। ये सब के सब साला मन बिना नेवता निमंत्रण के शादी म खुसरने वाला आदमी ए। ई मन के खवाई के मारे बाकी पहुना मन बर भात साग नी बाँचे। परोसना ले लेके, ले लेके गुलाब जामुन तक ला सिरवा देथे। अउ तहाँ बाद म पहुना मन करा हमन ला सुने बर लागथे। आज एक्के गोली म सबके खोपड़ी उड़ा देबो, ताकि कोनो पहुना आज के बाद खाली पेट झन लहुटे। दबा बल्लू। ए भाई, मोर शादी कार्ड, 8 तारीख के शादी हे, मई पिल्ला पहुंचना हे तुमन ला, ठीक हे? झारा झार नेवता हे। हाँ बे, अब मोला कइसे कार्ड वार्ड कुछ नहीं देथस, कोई नेवता नहीं। ते तो सब शादी में बिना नेवता के पहुंच जथस बे। तोला कार्ड दे के कार्ड ला का खित्ता कर, हाँ? आ जा बे, मुंह म कहि देथंव। हाँ, ले ना बेटा, आ जा, खाली लिफाफा धर के। त राम राम, जय जोहार संगवारी हो। आज 16 अप्रैल दिन रविवार के हमर बहुचर्चित फिल्म ले चलहूं अपन दुआरी आवत हे पॉपकॉर्न फिल्म्स के यूट्यूब चैनल म दोपहर 2 बजे। त देखे बर झन भुलाहू, आ मोबाइल ल बढ़िया चार्जिंग उर्जिंग करके रख ले रहा, छूटना नहीं चाहिए। राम राम, जय जोहार।